मार्करम, मार्श और पूरन, ये तीनों जना के कैसे रोकल जाई? पूरन के बल्लेबाजी के पावर दोसर का टीम के झटका मार रहा बा। दिग्वेश राठी के बीच के ओवरन में गेंदबाजी सामने वाला टीम के पीछे धकेला था। तो वे साई सुदर्शन के बल्लेबाजी ऐसा चल रहा बा कि साइंटिस्ट लोग भी एकदम खोज में लागल बन जा कि शुरुआती समय में साई सुदर्शन के कैसे आउट किल जाओ। तो अब की बार 300 रन पार करे वाला टीम 2 मैच मिला के 300 रन पार करा था। का आज 300 पार हुई? सामने पंजाब किंग्स बात प्रियांश आर्या जैसन बल्लेबाजी कर रहा बने। पंजाब किंग्स मत लोग के सामने 300 पार कर देवे। इस सब विषय पर बात हुई, लेकिन रहुआ सब वीडियो के अंत तक देखें। है रनदारी तो सबके भाईला जब रन मशीन मैदान में रहेला। माही भैया जब मैदान में आवेलन तो गेंदबाज लोग के टीडीएस काट देवेलन। सबके ओके गोड़ छू के प्रणाम। टाटा आईपीएल की गाड़ी एक बार फिर से पहुंच गई बा डबल हेडर के भेरी, माने डबल डोज आजो देहे के मिली, डबल धमाका आजो हुई। आज 2 मुकाबला खेलल जाई। पहिल का एलएसजी बनाम जीटी तो दूसर का एसआरएच बनाम पंजाब किंग्स। एक एक करके दोनों मैच पर बात की जाए। शुरुआत की जाओ आज के पहिल का मैच से। टाटा आईपीएल 2025 मैच नंबर 26, एलएसजी बनाम जीटी। एक दिने लखनवी भौकाल तो दूसर का दिने जीटी के जीत के ताल। लखनऊ सुपर जायंट्स की टीम बढ़िया फार्म में आ गई बिया। ऊपर के बल्लेबाज लोग तो एकदम भुरकुस उड़ा देते रंजा। मिचेल मार्श के बात कला, एडन मार्करम के बात कला, फिर पूरन आके भाई ऐसा बल्लेबाजी करते रहे, बैटवा से रॉकेट लॉन्च करते रहे हो। गेंदबाजी में दिग्वेश राठी अपन काम कर देते रहे, बल्लेबाज लोग के एकदम रसीद काट के भेज देते रहे जा लोग बैठा जा। लेकिन अभी तक ऋषभ पंत के अंदाज नहीं खेलो। कल पे छिलको मैच में बल्लेबाजी करे खातिर ना आइलन, कहलन कि ना तू लोग चाप जा, तू लोग बढ़िया फार्म में बढ़ जा। तका आज ऋषभ पंत जब मैदान में उतरी है तब फिर गेना के उड़ई है। तो वे दूसर का देने गुजरात टाइटंस की टीम साई सुदर्शन। भाई लड़का के बारे में जितना तारीफ कल जाओ उतना कम। अपना घरे के मैदान में मने नरेंद्र मोदी स्टेडियम में लगातार 5 गो 50 ई बता रहा बा कि भाई काबिलियत खिलाड़ी भेरी कतना बा। ए से पहले 2018-19 सीजन में एबी डिविलियर्स जैसन महान बल्लेबाजी कारनामा किले रहे कि अपना घरे के मैदान में लगातार 5 गो 50 बनौले रहे। साई सुदर्शन सलाम बा भाई, जौना हिसाब से तू खेला तरह जीटी के आगे बढ़ावे में तहार योगदान बहुत बड़का बा। पिछलको सीजन 527 रन बना के टॉप स्कोरर रहा नहीं जीटी से। ऊपर के बल्लेबाज लोग के बात कर जाओ तो टीम के कप्तान भारत के प्रिंस शुभमन गिल, साई सुदर्शन अब बटलर, ये 3 गो ऐसा बल्लेबाज बाड़न जानू कि कबो गेना के पेंट उदार दिलन जा। तो एलएसजी के भी यह ताकत रहल बा, उ लोग के 70% रन जौन बनल बा उ विदेशी बल्लेबाज लोग बनौले बनल जा। मार्करम, मिचेल मार्श, पूरन, ये 3 जना के बैट तब बहुत बढ़िया चलल बा। साई सुदर्शन के स्ट्राइक रेट के बारे में बात होत रहे पिछलका सीजन, तो ये सीजन बता दिलन भाई कि स्ट्राइक रेट में कैसे बढ़ोतरी कई जला और रन के तई अंबार लगा दिले जब बल्लेबाजी करेले। 5 गो मैच में 273 रन, 55 के एवरेज, 151 के स्ट्राइक रेट। ई साई सुदर्शन के बल्लेबाजी है। साई सुदर्शन 2.0 जौन ए सीजन लोड भइल बड़े, ई ओवरलोड हो जाता है दूसर का टीम के ऊपर। तो गेंदबाजी के जौन जिला प्रखंड बा संभारे के जिम्मेदारी मिलल बा डीएसपी सिराज के। मियां मैजिक हर मैच में देखे के मिल रहा बा, खास करके पावर प्ले में आके इनकर गेंदबाजी राजस्थान रॉयल्स के खिलाफ भी उहे इंटेंट लोकल आवते शुरुआती ओवर में विकेट निकालल। ई बताओ था कि मोहम्मद सिराज ए सीजन कतना तैयारी का क्या बने। दोनों टीम के हेड टू हेड बात कर ले जाओ तब 5 को मुकाबला भइल बा, जौना में जीटी 4 गो जीतल बा, एलएसजी खाली 1 गो जीतल बा। भोजपुरिया माटी वही मुकाबला बा लखनऊ के एकाना स्टेडियम में। इजा के पिच तरह हुआ सब जानते बानी जा। शुरुआत में मदद मिलेला तेज गेंदबाज के, बल्लेबाज लोग खातिर भी शुरुआती ओवर में बल्लेबाजी आसान रहेला। ओकरा बाद जैसे जैसे मैच आगे बढ़त रही विकेट तनिसा स्लो हो जाए या फिर उस समय में स्पिनर लोग के मदद मिली। सीजन एगो ऐसन बल्लेबाज बा जे साचो भौकाली मचावता, खेले ले भोजपुरिया अंदाज में। नाम है निकलस पूरन। 5 गो मैच में 288 रन, सर्वाधिक 87 रन, 72 के एवरेज, 225 के स्ट्राइक रेट, 3 गो 50, 24 गो चौका और फिर 25 गो छक्का लगौले बड़े। भाई निकलस पूरन तू का करत रहो, एकदम तू खेला ना खिलवाड़ कर दिले बड़ा। एकरे चलते ही ऑरेंज कैप अभी तक इनकरा माथे सजल बा। इंकर संगतिया मिचेल मार्श, इंकरो बल्ला बड़ा बेजोड़ चलल बा। 5 गो मैच में 265 रन, एवरेज 50 के ऊपर, स्ट्राइक रेट 180 के ऊपर। तो वे जीटी देने से साई सुदर्शन के बल्ला था एकदम गरज रहल बा। 5 मैच में 273 रन, स्ट्राइक रेट 150 के ऊपर, एवरेज 54 के। आई बता रहल बा कि खिलाड़ी कितना तैयारी का क्या आइल बा। 3 गो 50 है सीजन में लगौले बाड़े और फिर लखनऊ के मैदान में
इहे एगो ऐसन बल्लेबाज बाड़े जेकरा ऊपर जीटी बहुत बढ़िया भरोसा कर सकेला। तो वे जीटी के जॉस द बॉस भी अपन भौकाली दिखाई है। 5 गो मैच में 202 रन, 2 गो 50 बा, 50 के ऊपर एवरेज बा आ 160 के ऊपर स्ट्राइक रेट बा। मियां मैजिक एक बार फिर से देखे के मिली। अभी तक मोहम्मद सिराज की गेंदबाजी 5 गो मैच में 10 गो विकेट ही बता रहल बा कि भाई ई गेंदबाज कतना तैयारी का आइल बा। डीएसपी साहब आ के मैदान में नाकाबंदी कर दिले बाणे बल्लेबाज लोग खाती। तो वे जीटी के स्पिन गेंदबाज साई किशोर जिम्मेदारी इनकरो बढ़िया मिला रहे। 5 गो मैच में 10 गो विकेट, बीच के ओवर में बल्लेबाज लोग के बहरी भेजे काम इनकरे दिल गिल बा। तो वे भोजपुरिया टीम भी कम नहीं खे। शार्दुल ठाकुर पिछिलका मैच में हुकाई रहले, लेकिन अभी तक 5 मैच में 7 गो विकेट इनकरा नाम बा। फिर स्पिन अटैक में दिग्वेश राठी 5 गो मैच में 7 गो विकेट इहो अपना नाम के लिए बने। शुभमन गिल बनाम आवेश खान, ई कॉन्टेक्स्ट देखे में मजा आई काहे कि शुभमन गिल इनका खिलाफ 7 गो मैच में 64 रन बनौले बाड़े तो आवेश खान गिल के 2 बार आउट के लिए बने। और फिर बटलर और शार्दुल ठाकुर के बीच जब दूधू हाथ भइल बा तो फिर 8 मैच में बटलर 69 रन बनौले बाड़े और शार्दुल ठाकुर इनकरा के 2 बार आउट के लिए बने। सबसे तगड़ा जो आमना सामना हुई वो हुई पंत और सिराज के बीच। पंत एगो बढ़िया फार्म के तलाश में बाड़े, सिराज अपन रफ्तार के गाड़ी से आगे बढ़ रहल बाड़े। 8 गो पारी में पंत सिराज के खिलाफ 84 रन बनौले बाड़े तो सिराज पंत के 4 बार आउट के लिए बने। इस मैच में भी रिकॉर्ड की घंटी बाज रहल बा, लेकिन उससे पहले रहुआ सब जाई चैनल के सब्सक्राइब करी जा, शेयर करी जा, बेल आइकन के दबाई जा। फिर भोजपुरी में क्रिकेट के अपडेट, टाटा आईपीएल के जानकारी हम रहुआ सब तक पहुंचावत रहब। मिचेल मार्श के 70 गो रन चाहिए अपन 1000 रन पूरा करे खातिर टाटा आईपीएल में। उहे ए टीम के धाकड़ बल्लेबाज एडन मार्करम, इनकर 50वां मैच हुई टाटा आईपीएल में। अब ई मैच में प्रेडिक्शन के बारे में बात की जाओ तो एलएसजी हमार फेवरेट टीम रही। अब रहुआ सब खती सवाल ई बा कि का जीटी जौन अपन 4 गो मैच जीत के आ रहल बा 5 के पंच लगाई कि लखनऊ के टीम अपन भौकाली अंदाज में एगो और मैच जीत पाई। रहुआ सब जाई जा, कमेंट करके बताई जा। अब पन्ना के पलट दिल जाओ। टाटा आईपीएल 2025 के मैच नंबर 27 एसआरएच बनाम पंजाब किंग्स। एक दिन एसआरएच मरखा टीम के तूफान तो दोसर का दिन पंजाबी शेर दिखाई जा अपन शान। हैदराबाद खाती यह सवाल रही अब ना तक अब 300 रन के पार करे के चक्कर में तू ही लोग मत पार हो जाए। नाव डूब रहल बा, नाव के संभारे के पड़ी। 300 तक सोचा, पहले मैच जीते के बारे में सोचे के पड़ी। पंजाब किंग्स तू लोग के जीत मिल रहल बा, लेकिन गेंदबाज लोग के और मेहनत करे के पड़ी। फर्गूसन होकस, चहल होकस, तू लोग के भाई विकेट निकाले के पड़ी। अर्शदीप सिंह भाई कतना मोटरी हुई है अपना कान्हा पर। पंजाब किंग्स अपन पिछिलका मैच अपना घरे में खेलल न्यू चंडीगढ़ स्टेडियम में एगो नयका अंदाज देखे के मिलल जब प्रियांश आर्या बल्लेबाजी करे खातिर अइलन। नयका लइका चेन्नई सुपर किंग्स के एक्सपीरियंस गेंदबाज लोग के खबर लेलस, चाहे नूर होकस, अश्विन होकस, जडेजा होकस, पथिराना होकस, एकरा कोनो फर्क ना पड़ल। इहे बतावला कि टाटा आईपीएल के एक्सप्लोजिव सीजन में जौन जेन बोल्ड लोग के प्रदर्शन रहल बा वो बड़ा बेहतरीन बा। तो वे दोसर का दिन एसआरएच के टीम जब इस सीजन के शुरुआत भेल तो एसआरएच के देख के लागल कि भाई उहे रफ्तार में बाड़न जाई, 300 पार कर दिहन जा। लेकिन लगातार 4 गो हार बता दिलस कि क्रिकेट के खेल है। तू सोच के अइबा मैदान में वैसे ना खेल पैबा, परिस्थिति के हिसाब से खेले के पड़ेला। वो 300 पार के जौन तू लोग कहले रह जा, स्टेटमेंट देले रह जा, एजा 2 गो मैच मिला के 300 बन रहल बा। तो ये सोच समझ के आज उतरे के पड़ी। पैट कमिंस के सेना ठीक बा, ऑरेंज आर्मी मानल जाला कि भाई धाकड़ बल्लेबाजी करेला, लेकिन परिस्थिति के देख के खेलल बहुत जरूरी। हेड टू हेड ये लोग के 23 गो मैच भइल बा, जौना में 16 गो मैच एसआरएच जीतल बा और 7 गो मैच पंजाब किंग्स जीतल बा। 2022 के बाद भी यह कहानी रहल बा। 5 में से 4 गो मैच एसआरएच जीतल बा, खाली 1 गो जीत मिलल बा पंजाब के। अब हैदराबाद के घरे में भाई मुकाबला राजीव गांधी इंटरनेशनल स्टेडियम में हमनी के देखले बानी जा कि चेस करे वाला टीम ई मैदान में ज्यादा मैच जीतेला। शुरुआती ओवर में तेज गेंदबाज विकेट निकलियन जा, ओकरा बाद स्पिनर लोग के रोल सबसे ज्यादा रही मैदान में। पंजाब किंग्स के कप्तान श्रेयस अय्यर तगड़ा फार्म में बाड़े। शुरुआती 2 मैच तक बड़ा बेजोड़ खेलने, लेकिन पिछिलका 2 गो मैच सोचे के पड़ी तहरो, काहे कि तारों पर जिम्मेदारी मिलल बा। भले टीम जीत रहल बा, लेकिन तहार बैट से रन बनावल बहुत जरूरी। अय्यर 4 गो मैच में 168 रन बनौले बाड़े, 2 गो 50 बा और स्ट्राइक रेट 200 के पार बा। तो वह नयका लइका प्रियांश आर्या पिछिलका मैच में शतक बना के बता दिलस कि इंतजार करत रहे मौका के। अपना इंटरव्यू में भी कहले प्रियांश की
श्रेयस अय्यर बहुत बैक करेले हमरा के और कहेलन कि भाई जा अगर तारा लागता कि पहिल के गेना पर तू छक्का मार सकेला तो मार आ उहे कैले। जब चेन्नई सुपर किंग्स के खिलाफ मैच रहे तब मैच के पहिल के गेना पर खलील के छक्का मरले। 4 गो मैच में 158 रन बनौले बाड़े, मने बल्ला से तो भौकाली मचौले बाड़े। एगो शतक बा, 11 गो छक्का मरले बाड़े आ स्ट्राइक रेट 210 के पार बा। तो वह एसआरएच देने से हेनरिच क्लासन के ऊपर एक बार फिर से जिम्मेदारी रही। भाई मरखा बल्लेबाज बाड़ा, लेकिन तारा के रन बनावे के पड़ी। अब खाली इंकरे ना, पूरा टीम के रन बनावे के पड़ी। 5 गो मैच में इस सीजन 152 रन बनौले बाड़े आ स्ट्राइक रेट 168 के ऊपर बा। तो आजो उहे उम्मीद रही इंकरा से। तो ये सीजन ट्रेविस हेड 5 गो मैच में 148 रन, स्ट्राइक रेट तो इंकर 170 के ऊपर रहबे करेला, लेकिन कंसिस्टेंसी चाहिए भाई। आज आवे गो बड़का पारी खेला। मोहम्मद शमी के 5 गो मैच में 5 गो विकेट मिलल बा, लेकिन अभियो शुरुआती ओवर में विकेट निकाले की जिम्मेदारी रही इंकरा ऊपर। एसआरएच देने से स्पिन डिपार्टमेंट में जिशान अंसारी यूपी के लइका हा बढ़िया प्रदर्शन करे जाने ला। 3 गो मैच में 4 गो विकेट मिलल बा, लेकिन बीच के ओवर में अगर ही विकेट निकाली तो फिर इंकरो खातिर बढ़िया बा, एसआरएच खातिर बढ़िया बा। तो वे पंजाब किंग्स देने से बड़का जब विकेट निकाले की जिम्मेदारी रहेला तो अर्शदीप सिंह के गेना थमावेले कप्तान और विकेट निकाल के देवेले। 4 गो मैच में 6 गो विकेट मिलल बा अर्शदीप सिंह के, लेकिन आज के मुकाबले में जहां दूसरका दिन मरखा बल्लेबाज लोग बाड़न जा, चुनौती और तगड़ा हुई। तो वह पंजाब किंग्स के दूसरका तेज गेंदबाज लॉकी फर्ग्यूसन इंकरो ऊपर जिम्मेदारी रही। 3 गो मैच में 5 गो विकेट इहो ले बने। और स्पिन डिपार्टमेंट में सबसे महंगा स्पिन गेंदबाज इस सीजन के युजवेंद्र चहल तहरो अपन जादूगरी दिखावे के पड़ी। सबसे मजेदार आमना सामने हुई जब एक जने ट्रेविस हेड रही है, दूसरका दिने अर्शदीप सिंह रही है। दोनों जना एक दूसरा के सामने 2 बार भेटाइल बनन जा। और ट्रेविस हेड खाली 1 रन बनौले बने, अर्शदीप सिंह इंकरा के दोनों बार आउट के लिए बने। तो वह टाटा आईपीएल 2025 के पहला शतक लगावे वाला भोजपुरिया बल्लेबाज ईशान किशन इंकरा सामने जब यूजी चहल रही हैं तो फिर इंकरा दिक्कत हुई। ईशान यूजी के खिलाफ 7 गो मैच में 55 रन बनौले बने और युजवेंद्र चहल इंकरा के 3 बार आउट के लिए बने। ई मैच में भी रिकॉर्ड के घंटी बाज रहल बा। एक बार फिर से बता दी रहुआ सबके कि जाई चैनल के सब्सक्राइब करी, शेयर करी, बेल आइकन के दबाई और सबके भी ई वीडियो के भेजी। रिकॉर्ड के घंटी कह रहल बा कि ट्रेविस हेड के 80 रन चाहिए अपन 1000 रन पूरा करे खातिर टाटा आईपीएल में। तो वह अभिषेक शर्मा के 63 गो रन चाहिए अगर 1000 रन पूरा करे के बाद टाटा आईपीएल में। अब सबसे बड़का सवाल तो यह बा, का हैदराबाद के अपना घरे के मैदान में जीत मिली कि का पंजाब किंग्स जे की विजय रथ पर एक बार फिर से सवार हो गिल बा, हैदराबाद के घरे में जाके वो लोग के उनका घरे में हराई। वह सब जवाब दी जा। वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करी जा।